रायपुर म चैत्र नवरात्रि पर्व बड़ा धूमधाम अउ उत्साह के साथ मनाए जात हे। वैसे तो माता दुर्गा अलग-अलग रूप म विराजमान हे, लेकिन आज हमन आप ला दक्षिण भारत के प्रसिद्ध माता सोलापुरी के दर्शन करइया हन, जे रायपुर के WRS colony म स्थित हे। त आओ चलथन। सोलापुरी माता ला माँ दुर्गा व काली के रूप माने जाथे। माता ला महामारी के देवी घलोक कहे जाथे। अइसन म नवरात्रि म इहाँ भक्त अपन मनोकामना ला लेके पहुँचत रहिथे। त आओ चलथन, कुछ भक्त ले बात करथन। सोलापुरी माता के इतिहास के बारे में बताओ आप। अच्छा, हमर सोलापुरी माता पूजा, सोलापुरी माता के नौ बहनी है और एक भाई है, जेकर नाम है कोतराजू। ठीक। अच्छा, ओकर नाम है कोतराज। कोतराजू। कोतराजू। और वो माता के भाइयों के एक ही भाई हैं और माता के पूरे रक्षक के रूप में वो हर नौवे बहनों में वो रक्षक के रूप में हमारे बीच विराजित रहते हैं। अच्छा, माता के रक्षा करथे वो? हाँ, रक्षा करथे माता के। और ये माता हमार नौ बहनी है। माता के बहनी में आंध्र प्रदेश में भी है माता के, खड़गपुर में है माता के। सबसे ज़्यादा हमारे खड़गपुर में पूजा होते हैं, माता वहीं विराजित है। सबसे पहली उनके जन्म बोले वो खड़गपुर में। खड़गपुर में हमार भव्य पूजा होते हैं माता के। 22 साल हो गए हमार बचपना से ये मंदिर में आत रहे हूँ। और मंदिर के बारे में बताऊँ, मंदिर के माता से हमार लगाव इतने ज़्यादा है और माता अपने एक बेटा के समान, हमार माता के पूजा होते हैं। हमार माता के अभी मई में एक भव्य कार्यक्रम होई, मई में अभी यहाँ पास WRS colony में बहुत भव्य कार्यक्रम होई माता के। अभी यहाँ से माता के ससुराल हवे, माता के ससुराल से अभी माता अभी अपने मइके जाही। 9 दिन माता के हमर फुल उत्साह से हमर सेवा सवन सब उत्साह से करथन हमन। और नवरात्रि में हर चैत्र नवरात्रि हो या नॉर्मल नवरात्रि हो, नवरात्रि में फुल धूमधाम से हमर पूजा करथन। तो आप मन तको मनोकामना मांगे हो, पूरा होई होई? माता के सामने जो भी मनोकामना रखे हो, आज से लेके हमार 20 साल के तजुर्बा में जो भी रखे हो, वो सब माता ला पूरा करते हो। हमार पूरे परिवार यहाँ बचपना से आते और माता के 70 साल हो गए माता के रूप में, अभी माता हमें हमार विचार। हमर बीच कुछ अउ भक्त मौजूद हवे, तो बात करथन। का नाम है आप मन के? वी शैलजा। अच्छा, ये बताओ, कब ले आत हो आप मन? मैं बचपन से आ रही हूँ। अच्छा, बचपन ले आत हो। अच्छा, माता की महिमा के बारे में बताओ आप। महिमा मतलब इनको मानने के ऊपर है, बहुत अच्छी माता है। हम लोग जो मांगते हैं वो पूरी होती है। ये बार उपवास तो हो आप मन? उपवास वगैरह नहीं, माता को हल्दी कुमकुम ये सब चढ़ाते हैं, जो भी है चढ़ाते हैं पूजा पाठ का। माता सोलापुरी के पूजा करे के विशेष महत्व हे। गर्मी म बढ़त तापमान के कारण लइका अउ युवा अक्सर चिकन पॉक्स के चपेट म आ जथे, जेकर सेती ये बीमारी ले छुटकारा दिलाए बर माता के पूजा करे जाथे। तभी ले मौसम म हल्का ठंडा आ जथे। कई लोगन तो देवी के शरीर म लगे हल्दी के लेप अपन शरीर ऊपर लगाथे। लोगन के मानना हे कि ऐसे करे ले चिकन पॉक्स के असर ओखर मन म नइ होय। त आओ चलथन, कुछ भक्त ले बात करथन। तो संगवारी हो, हमर बीच एक भक्त मौजूद हे, आवा ओखर ले बात करथन। का नाम है आप मन के? आदर्श वर्मा। ये बताओ, कब ले आत हो आप मन? यहाँ पे मेरे को आते थे 12 साल हो गए। 12 साल से आप मन आत हो। अच्छा, ये बताओ, भगवान के, मतलब माता की महिमा के बारे में बताओ कुछ। ये शोलापुरी माता का मंदिर है, तेलुगु लोगों की यहाँ पे बहुत आस्था है और मैंने भी यहाँ पे कई चीज़ें, मतलब, भगवान से मांगी और वो मेरे को मिली है, तो मेरी भी भगवान पे बहुत आस्था है। और ये मंदिर यहाँ पे क्या, छत्तीसगढ़ बनने के पहले से ये मंदिर यहाँ पे बना हुआ है और छत्तीसगढ़ बनने के बाद इसका और विस्तार हुआ है और अभी हाल ही में इसका सौंदर्यीकरण, ये पूरा ये रेलिंग लगाया गया है। और अभी नवरात्रि के वक्त इसमें बहुत ज़्यादा भीड़ होती है दर्शकों की, भक्तों की। और अभी तो खाली है, बट 6 बजते, 7 बजते यहाँ पे पूरे श्रद्धालु भर जाते हैं। अच्छा, ये बताओ, का आप मन भी मनोकामना मांगे हो माता से? हाँ, मैं तो कई चीज़ें भगवान से मांगा हूँ और कई चीज़ें मिली और कुछ कुछ नहीं भी मिले। कुछ कुछ चीज़ बोले भगवान, कुछ आगे और भविष्य में अच्छा मिलेगा। त ये रहिन भक्त जेखर ले हमन बात करेन, मनोकामना पूर्ण करथे माता ह। त अउ कुछ भक्त ले बात करबो, त आओ चलथन। अच्छा, ये बताओ वेंकट जी, कहाँ से हो आप मन? रायपुर, शिवानंद नगर। रायपुरे ले हो। अच्छा, कब ले आत हो आप मन यहाँ पे? करीब 10 साल से। 10 साल से। कैसे लगथे माता के यहाँ मंदिर में आके? शांति की अनुभूति होती है। शांति के अनुभूति होथे। सोलापुरी माता के बारे में कुछ जानथो आप मन? हाँ, थोड़ा बहुत जानता। अच्छा, ये बताओ कि उपवास रखथो आप मन? हाँ, रखते हैं। सही। ये नवरात्रि में उपवास रखे हो? नहीं, इस नवरात्रि में नहीं, हमारे मई में नवरात्रि में हमारी आएगी तब रखते हैं। अच्छा, मई की नवरात्रि। दिया भी जलाते हैं यहाँ पे। दिया भी जलाते हो आप? जी। तो ये रहिन भक्त जेहा बताइन कि मंदिर के द्वार म आके ओमन बैठथे अउ ओमन बताइन शांति के अनुभूति जो है एमन ला होथे। त संगवारी हो, आज हमन आ रहे हैं WRS colony स्थित माता सोलापुरी माता, जेखर बारे म आप ला बताएन, एखर जानकारी देन अउ कुछ दर्शक अउ कुछ भक्त मन ले बात करेन। त अइसने ही वीडियो ला देखे बर जुड़े रहो मया के बोली के साथ। मैं आप मन के साथ नारायण पांडे, कैमरामैन दिनेश के साथ।